सलाम दोस्तों, हक़ मौजूद सिंध मौजूद गज़ल अर्ज़ आहे। टुटी महल दिल जा वया चूर थी सभु, फट फिराक जा वया नासूर थी सभु। टुटी महल दिल जा वया चूर थी सभु, फट फिराक जा वया नासूर थी सभु। कयम दर्द मां पे दाहूं घणियूं, कयम दर्द मां पे दाहूं घणियूं, मगर हुया जेकी गॾु वया दूर थी सभु। टुटी महल दिल जा वया चूर थी सभु। रुनो आसमान पे सुणी मुंहिंजूं कीहूं, रुनो आसमान पे सुणी मुंहिंजूं कीहूं, कणियूं बि बरसियूं वयूं सूर थी सभु। टुटी महल दिल जा वया चूर थी सभु, फट फिराक जा वया नासूर थी सभु। जन अॻियां वहायम ॻोढ़ा दाद न कयाऊं, जन अॻियां वहायम ॻोढ़ा दाद न कयाऊं, सम्झां थो उहे बि वया बेनूर थी सभु। टुटी महल दिल जा वया चूर थी सभु, फट फिराक जा वया नासूर थी सभु। लिखिया लोक खां लिकी गीत गज़ल सरवेच, लिखिया लोक खां लिकी गीत गज़ल सरवेच, चवे बिरहमणी पोइ बि वया मशहूर थी सभु। टुटी महल दिल जा वया चूर थी सभु, फट फिराक जा वया नासूर थी सभु, फट फिराक जा वया नासूर थी सभु।